अरे, सिग्नल में तो जाता ना का। अच्छा, ये मतलब पलटे हे ना पटरी में एक, अरे वहाँ दो जुड़े, उल्टा पुल्टा कैसे कैसे हे। उल्टा पुल्टा। पता है संगवारी, हमन जब भी एमेर आथन त हमेशा फंस जाथन ना संगवारी। आधा घंटा बिल्कुल। ना संगवारी। संगवारी हो, ए हरे खारून नदी। काकर अच्छा दिखत हे, काकर के ज्यादा गहरा रचे ते पता चल गे ना। मेरा ज्यादा गहरा रचे हे। या। चल, ठीक है। चुकू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे लक्ष्मी पूजा संगवारी हो, हमर तरफ आज मानत हे, आज 31 अक्टूबर हरे संगवारी हो। तो वही हमन हा घर जाथन संगवारी हो आज, अउ पूरा तैयारी वैयारी हो गे, सामान वामान सब पैकिंग वैकिंग सब। तो अभी बस निकलनेच वाले हैं संगवारी हो। तो फिर वीडियो में लास्ट तक बने रहू, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी। और सबको, जम्मो संगवारी मन ला आज लक्ष्मी पूजा के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो, ठीक है। ताला वाला लगावत हे तहन जाबो, हम परी ल देखात हन, ठीक है। एकर संगवारी एकदम लड़का का दिखत न मस्त चिकले। ये एती देख बेटा, एक नंबर दिखत संगवारी हो। ये दे, एकर चाची दे रिहिस ते वाले कपड़ा ल पहिनाए हन। ले दे, एक नंबर दिखत के दे। निकाले थे सब ल जीव देथे, हेलमेट वेलमेट सब चीज। चला बेटा, गाड़ी में बैठ के जाओ। लाइट वाइट ला जला के जात हन संगवारी, मूसा मन एकदम पूरा आथा ता नहीं कर देथे कहि के, बार के पूरा जावत हे। ठीक है, पूरा कपड़ा सादा सादा करत, बार बार चूना में लिपे होते हमें। कैसे दिखत हे पगलू ह? आज हाफ बाही वाली टी शर्ट पहिने हे वे। मस्त दिखत। गिफ्ट मिलिस ना जी तोला? कोनो गिफ्ट करे ते मिले तेल पहिने आज। चल। बैठ जा बेटा, चाक जा। अउ संगवारी, हमर परी के मेहंदी ल देखू आय, देखा दे बेटा, तोर मेहंदी ल देखा। ए सोरिस न त संगवारी हो, मैं पारे हवा, ये दे दोनों हाथ में पारे, एक हाथ के ज्यादा हे छदर बदर होके, एक हाथ के वो ऊपर के अच्छा दिखत थोड़ा। अउ रचे तो मस्त हे, मम्मी पापा बड़ प्यार करथे बेटा तोला। देखा न, एकरो मेहंदी संगवारी हो मस्त दिखत हे। मैं प्यार भी करथा ना, तेकर सेती रचे हे। करथा, तेकर सेती रचे हे। करथा तो जी। ठीक है, तो चलो संगवारी हो, हमन ह बस निकलत हवन। आप मन ह वीडियो में लास्ट तक बने रहू, रास्ता मिलबो, ठीक है। अउ देखो संगवारी हो मोर मेहंदी ला, अब बताओ कौन ज्यादा। चल, नहीं करत है। देखा, देखा, देखा। ए दे, काकर अच्छा दिखत हे, काकर के ज्यादा गहरा रचे ते पता चल गे ना। मेरा ज्यादा गहरा रचे हे। या। चल, ठीक है। चुकू। दारू भट्टी। देखो संगवारी हो, का जावत हे, कहाँ रे? मालगाड़ी। मालगाड़ी कुछ भरा हे एकदम लोहा के, ये भरा के जावत हे। एमर बहुत सारे संगवारी, सात पटरी हवय एकदम, जाते रहिथे, जाते रहिथे, आधा घंटा ले पूरा एकदम बंद रहिथे फाटक ह। 2 मिनट के लिए बस खुलथे संगवारी हो ये। 1 से 1.5 मिनट, 2 मिनट। बस। देखो ना, हाँ, ये देखो संगवारी हो कैसे बुलक के जावत हे। वो गेच नहीं है, वो देखो ओकर आगू में जाकर। ये मला मूर्खता इंसान बोलथे, इसने वाला मूर्ख इंसान। ये मोर पक्की देखत हे, ये डोकरा साइकिल में का भागत हे। हम पक्कू झाँक के देखत हे वे। ना बेटा, ये इसने बैठे बैठे आए पूरा बीच में। अउ आही रेलगाड़ी तेल देखा संगवारी, ये तो मालगाड़ी हरे पूरा, ठीक है। एक ठा रेलगाड़ी और खड़े अमर जवान करके है। हाँ, ये तो पूरा बड़े बड़े। एकदम लंबा है ना, खत्म ही नहीं होते। ये लास्ट आ गया, आ गया, आ गया। नहीं, ये कोनो झंडा, हवाई देखावा, हरा झंडा दिखा रही। वो दे। अउ आही। अउ देखो संगवारी हो, कतना झन मन सब आवत वहा दे। पूरा गेट खुले नहीं है संगवारी हो, देख लो। हाँ, अइसने त आथे। बाप रे, बीच में रेलगाड़ी आगे तक गए। ये दूसरा गाड़ी है संगवारी, ये दूसरा गाड़ी है, यही मेर खड़े रहिस न, तिही वाले हरे तो। उतना में नहीं गिस, देखो अभी जाए के चालू हुआ। अरे सिग्नल में तो जाता नहीं होगा। अच्छा, ये मतलब पलटे है ना, पलटे में एक, अरे वहाँ तो जुड़े, उल्टा पुल्टा कैसे कैसे है। का उल्टा पुल्टा? वो दे मेर ला देख ना, बीच ला। ऐसे लगा कि दो रेलगाड़ी एक में जुड़ गए, उल्टा पुल्टा है दोनों डाहर। है वो मालेज गाड़ी है, वहाँ दे कोयला भरा है पूरा। अबे लंबा जाए एकदम। धीरे धीरे जात है, स्लो स्लो बस। ये बाइक देखा था? पता है संगवारी, हमन जब भी ये मेर आथन त हमेशा फंस जाथन ना संगवारी। आधा घंटा बिल्कुल। ना संगवारी, जब भी आथन ए मेर गुजरथन त हमन आधा घंटा में फंस जाथन पूरा, ओकर बाद ही जाथन। टैक्सी में एकदम लइका कस दिखत हो। देख ले थे, तही है। लइका कस दिखत हो कहिथे संगवारी हो। जावत जावत घर एक ट्रैफिक मिल गई, ऐसे करके अलग वीडियो, दो ठन तीन ठन बन गई हम का। मैं भी खड़ा हूँ यहीं पे। अबे ट्रेन नहीं आता, छोड़ दी, हाँ, यहीं पे सारा।